शुभकामना शुभकामना शुभकामना। हाम्रा प्यारा नाति शोभानजी पौडेलको आज 13औं वर्ष पूरा भएको उपलक्ष्यमा हामी हजुरबा हजुरआमाको तर्फबाट हार्दिक हार्दिक शुभकामना, लाखौं लाख करोडौं करोड शुभकामना, दीर्घायु र चिरजीवीको कामना। सुस्वास्थ्यं कामये नित्यं जीवनं मोदसंयुतं रोगान् हरन्तु ते देवा तं जीव शरदां शतं तं जीव शरदां शतं। निरोगी हुनु, सुस्वस्थ, सुदीर्घ र सफल जीवनको कामना साथ 100 वर्षको जीवनको कामना गर्दछौँ। एवं अष्टचिरञ्जीवीहरू अश्वस्थामा बलिर्व्यास हनुमन्त विभीषण कृप परशुरामश्च मार्कण्डेय महामुनि, यी अष्टचिरञ्जीवीहरूको आशीर्वाद सधैँभरि बाबुलाई रहिरहोस् र तिम्रो जीवनमा कुनै प्रकारको रोग व्याधि, असफलता, निराशा, हताश र जीवनका विघ्न बाधाहरू सबै नष्ट हुन्, यही प्रार्थना गर्दै भगवान शङ्करले तिमीलाई सधैँभरि सुस्वास्थ्य र चिरञ्जीवी बनाइराखुन्, यही हाम्रो शुभकामना छ। शुभकामना छ। ह्याप्पी बर्थडे, ह्याप्पी बर्थडे, ह्याप्पी बर्थडे। जन्मदिनको लाखौं लाख शुभकामना। हाम्रो नाति शुभाञ्जयलाई हार्दिक हार्दिक शुभकामना। Soban, 13th happy birthday to you, Mom Baje Johnson. बर्थडे छोरो, जन्मदिनको तिमीलाई अष्टचिरञ्जीवी भगवानले तिमीलाई रक्षा गरून्, जहिले सुकै तिम्रो सफल होस्, कुशल होस्, मङ्गल होस्। बाबु तिमी सधैँभरि अगाडि बढ, राम्रो हो। तिमीलाई हाम्रो धेरै धेरै आशीर्वाद छ छोरो, राम्रोसँग उन्नति प्रगति गर्दै अगाडि बढ। मेरो छोरोलाई जन्मदिनको धेरै धेरै शुभकामना। Hi Soban. Hi Soban. Wishing you a very wonderful 13th birthday. You have fun. I will have fun soon. We'll see you on Saturday. Happy birthday Soban. Happy 13th birthday. Happy birthday. Bye. We'll see you soon. Bye. Hello Soban. Happy birthday. अष्टचिरञ्जीवीले रक्षा गरून् भाइलाई, धेरै धेरै खुसी हुनु। Stay blessed. Happy birthday Soban. Welcome to the Still Life. Today is all about you and celebrating how awesome you are. You're officially a teenager now, and we can't wait to see all the amazing things you'll do. Happy birthday again. Happy 13th birthday. Hi Soban. जन्मदिनको लाख लाख शुभकामना Soban. Happy birthday Soban. It's your 13th birthday and it's such a milestone for you. A lot of blessings from our side. Happy 6th plus 7th birthday Soban. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Soban. Happy birthday to you. Happy birthday Soban. जन्मदिनको शुभकामना छोरा, ह्यापी बर्थडे। Happy birthday Soban dada. Happy birthday Soban. I hope you have the happy and 13th birthday of your life. Happy birthday Soban Chora, 13, officially teenager now. We all love you. तिमीलाई नदेखे पनि नभेटे पनि तिमीलाई सानोबाट माया गर्छु हामीबाट। ल सब ल, तिम्रो सानोको पिक्चर पनि यहाँ छ, सोबनको सानोको पिक्चर, सानोको सम्पदा मामुले पठाएको। विश यू ह्याप्पी बर्थडे है। त्यो त धेरै धेरै आशीर्वाद, त्यो त यहाँ हामी सबैबाट सोबन छोरालाई ल राम्रोसँग पढ्नु, धेरै धेरै आशीर्वाद छ। खुसीको पालो। And lots of love from Hong Kong.
Chora. Happy 13th birthday. Happy birthday. I hope you have the best birthday ever, and I hope all your wishes come true. Wish you a very happy birthday, Soban. Enjoy your special day and eat lots of cake. Happy 13th birthday, Soban Babu. You're officially a teenager now. Yeah. Stay happy, healthy, and strong. Dere dere Maya and Asirvad from Baltimore family. Happy birthday, Soban. Bye, eat cake. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Soban. Happy birthday to you. Happy 13th. Let's go, team. Namaste, Soban Dada. Happy birthday, Soban Dada.